किया बाबू भइले सरकारी अस्पताल में, किया बाबू भइले सरकारी अस्पताल में, किया बाबू भइले प्राइवेट में, किया बाबू भइले प्राइवेट में, किया बाबू भइले रंग महल में शोभे के माड़ी दुआरी में, किया बाबू भइले रंग महल में शोभे के माड़ी दुआरी में। नहीं बाबू भइले सरकारी अस्पताल में, नहीं बाबू भइले सरकारी अस्पताल में, नहीं बाबू भइले प्राइवेट में, बाबू हुआ है रंग महल में शोभे के माड़ी दुआरी में, बाबू हुआ है रंग महल में शोभे के माड़ी दुआरी में। बाबू के रोवाई सुन के बाबा उनको रोइले, बाबू के रोवाई सुन के बाबा उनको रोइले, मागी बैठले दलानी में, मागी के गईले दलानी में, बाबा के बदलाया जी पेले बोतल लगाइबे अलमारी में, बाबा के बदलाया जी पेले बोतल लगाइबे अलमारी में।